ही सब छा आहे? एतिरो इंतज़ार? ही छा थी वियो आहे तोखे? गुज़िरियल 2-3 हफ़्तनि खां ॾिसां तो तुंहिंजो रवैयो बदिलियल नज़र थो अचे। किथे नओं यार कयो अथई छा? कयो त नाहे, पर जुस्तजू जागी आहे। अच्छा, केरु आहे उहो खुशनसीब? खुशनसीब त उहो आहे जेको हुन सां यारी रखंदो। मां बि पंहिंजो मुक़दर फेराइण थी चाहियां। लॻे थो को वॾो हथ हयो अथई। हा, वॾो, तमामु वॾो, एॾो वॾो जंहिंसां ज़िंदगी बदिलजी वञे। शादी करण थी चाहे? हू घणनि जो घोटु आहे। मूं जहिड़ियूं कई कमीनियूं हुन जे दर ते रोईंदियूं रहंदियूं आहिनि। इहे कहिड़ी थी तूं बुझार तूं ॾे? खोले छो नथी सम्झाए? गुनाहनि जी ॻंढ मां खणी खणी थकिजी पई आहियां। हाणे सभु कुझु मां छॾण थी चाहियां। मां तुंहिंजो दीवानो आहियां, तूं मूंखे हुकुम कर। जंहिंजी तलाश आहे उन्हे सां मिलाइण वारो तूं नाहीं। त पोइ केरु आहे? मुलाक़ात हमेशा उहो कराईंदो आहे जंहिंजो रस्तो ॾिठल हूंदो आहे। अॼु तूं कंहिं अकेले वण जे हेठां गुज़री आई आहीं। न असांजो आदुरबा, न खिंजा तीर, न खुमार। ये सब छा आहे? तूं जेको बि समझी, पर अॼु राति वापस हलियो वञ। अपनी जुल्फें मेरी शानों पे बिखर जाने दो, इस हंसी रात को और निखर जाने दो। सुबह ने आज ना आने की कसम खाई है, आज की रात मुझे खाली न लौटा दो। मुंहिंजे अंदर में खुद हिकु ऋणपट पैदा थियो आहे जेको अॻे कंहिं पर्दे जे पुठियां हो। मुंहिंजे अंदर जी तशनगी वधंदी थी वञे। तूं ई त हलियो वञ। मां चवां थी तूं ई त हलियो वञ। मुंहिंजी मोहब्बत खे न ठुकराए, न त पछताईंदीअ। मूंखे का बि परवाह नाहे।